दाब। हम काबर दाबो भारी, हमला बिहाव करके लाए, हम नहीं जान। बिहाव करके लाए, मोर बात ला सुनथस का? कैसे नहीं सुना? छोड़, छोड़, छोड़। अरे छोड़। ए जी, मोर मयारू, कहाँ हच? ए जी, दादा, कहाँ हच, कहाँ था? ऊपर से मयारू कहाँ थे? काला सुनाथस ते, हैं? तोला सुनाही हो, कोला सुनाही? एक घर के बड़े बहू, समझ गेस ना, इज्जत से रहे कर। अच्छा, महूँ एक घर के छोटे बहू, तहूँ इज्जत से रहे कर। तभे तो। काहीं कहेच का कुसुम? नहीं, नहीं जीजा, काहींच नहीं कहे हँव। कहाँ तैं रेंगत जाबे, ओकरे पुरता हो जाबे। फिर काठी माठी मारे पड़ जाही, कुसुम जाने। हाँ, तैं कहाँ रेंगत जाबे, चल तो। जय भोले बाबा, इसने मोर घर में सुख समृद्धि बनाए रहे भगवान। चलो रोज मैं पानी चढ़ाहूँ। देरानी संग में काश मैं अलग हो गे रहितेंव, तब मैं कतना सुंदर घर ल कहाँ मैं महल बना दे रहितेंव, उनके संग में रह रह के। जय भोले बाबू। देखत हस महारानी अभी चाय नहीं बनाए, के बजे रांधही त के बजे खाबो, हमन भूख म मरत हन। भगवान हमन ला अलग कर देते का, ताकि ना मैं हा अउ मोर घर वाला मस्त बना रांध के खातेंव, खवातेंव मोर घर वाला ला। देखत हस, देखत हस ते महारानी ला, पूजा ल तो ढंग से कर ले, काम ह तोर से होय नहीं, तेला त महूँ जानत हवँ। कुछु काम म ध्यान तो रहे नहीं, सरी काम ल मैं ह करत रहिथँव। नौकरानी हरँव ना ए घर के, त करहूँ चे। हाँ, ओ हाँ, हम तो कहीं काम चल नहीं करें, अपना गोठ गोठियाथस ते। हाँ, ते नहीं आए, हम कत्ता कुछ काम ना करन, ते नहीं आए ना, सुबह सुबह सब काम हो जाए, रंधा कुटा जाए, सब हो जाए। अउ अभी ते आ कुछ काम नहीं, अभी तक ला चाय वो नहीं बनाए। अउ हम रहन तो सब काम ला करके बैठे रह। हाँ, हाँ, बने कहत हस तैं भारी, कुछ काम ला मैं नहीं करहूँ ना, फोकट के दुआरी लिपा गे, फोकट के अंगना लिपा गे, फोकट के चूल्हा लिपा गे, का सुना दे मोला। कतेक चिल्लाथस जो, हम नहीं करन का काम बुता ला? नहीं करन, नहीं करन, फोकट के एकदम हर चीज ला मैं करत हवँ। नौकरानी काय काम करते हैं? सब काम ला महूँ करे हवँ, मैं नहीं करे काम बुता। काय काम करे तेला बता, सूत के उठे, पूजा पाठ बस ला जानथस, सब कुछ जानथस। तो तैं काय करे हस? चलो चाय वो नहीं बनाए आज। मैं खैर चाय नहीं बना, सब बुता ल तो मैं करत हूँ ना। तो भात साग रांधना चाहिए, अतने में हो के भूख नहीं लागी। अरे तो चाय बनी तबे त मैं भात साग ला रांधहूँ। तब बना ना, के बजे बनाबे? 12 बजे बनाबे। चावल ला, नहीं मेरे चावल ला, जेन बनावा खाना ला। तो तोर जांगर नहीं हे, तैं नहीं बैठ सकत? तो तोर जांगर नहीं हे, तो हूँ कर सकत हस, मैं बस कर, मैं बस ए घर के बहू हरँव, तैं नो। तो मैं बड़े बहू हूँ, तो छोटे बहू हे, छोटे बहू हे ना, तो चुपचाप काम बुता करे कर। चाय, चाय बना जल्दी ओती बर। चाय बना, चाय बना, कहाँ था छवा चाय पत्ती जब मैं बनावा, लीम के पत्ता ल डाल दे, तो पियत हे मैं बने। चाय पत्ती नहीं हे तो शक्कर तो हवय ना, शक्कर डाल के दे, हम मीठ मीठ पीबो हम बने। हाँ, ते मीठ मीठ पीबे, मैं काला पीहूँ तेला बता तो, हम बिना चाय पत्ती नहीं पियन बता दे। बिना चाय पत्ती नहीं पिए, तो जा ला ले, वो बना के पी डर। मोर कुछ नहीं हे, दाल तको नहीं हे, लेकिन बता दो, कामा बनावा मैं हा? परसों ही तो मैं दाल लेके आने रहे हों, कहाँ गे दाल? पी डरे मैं सब ला। हम तो जानते छन, ते दाल पी डरे होबे, अउ देवर बाबू घलो पियाए होबे। हाँ, हाँ, भरात हे, बोरी बोरी हमर घर में दाल, जमन पीबो दोनों के बना बना के। भराए नहीं हे तो ला, भर लेता। अउ तू सब भात साग रांध, तू होशियारी मत मार। भात साग रांध, होशियारी मत मार, कि करेंगा, काई चीज बर जांगर नहीं हे। का हो गे वो, बाहर में देखबे त काँव काँव, घर में आबे तभो काँव काँव हे। शांत रहो कि रहासी आथे कि नहीं रहे तुमन ला, ले त बता। काय का होई, का होई करत हस, हई? नहीं जानत हस, रोज के रोज कचर कचर करथे काम बुता बर। एक ठा काम ला ढंग से करे नहीं हे, वो सब चीज ला मैं करत हँव, तब बोलत रही मोला। त तोला बोलथँव ना, मैं चेता के रखथँव ना कि तैं चुपचाप रहे कर, वो काबर बड़की में लागत रहिथस दिन भर तैं ह। अच्छा, मैं सब काम ला तको करहूँ, चुप तको रहूँ, नौकर बन के तैं ना घर मत कर, हाँ, चुप रही, हाँ, छे। अरे पुसैया, तोला नौकर कहिके कोनो नहीं कहत हे, तैं अपन काम ला करे कर, अउ बड़की अपन काम ला कर ले करे। हाँ जी हाँ, अब देबे छे तोर भाभी के साइड। अरे साइड वाला बात नहीं हो, समझ गे, तैं अपन काम ला करे कर, वो अपन काम ला करही, एमे हिजगा परी वाला का काम हे, ले त बता। मैं नहीं देखस का, बता दो, तैं त रहत नहीं घर म त काला जानबे, सब बुता तो मैं करत रहिथँव, फिर भी मैं सुनथँव। हाँ, त नहीं, चार झन सुनही त का समझही, ले न बता ना। ओकर साथे तैं अपन काम ला कर, वो अपन काम ला करही, अउ बाकी ओकर बाद ना होवत रही, जो होना रही तेन ह। होवत रही तेन, होना रही तेन ह। वाह, बहुत अच्छा बात बोलथस। अब वो बाहर डहर जाबे त बाहर डहर के टेंशन, घर में आबे घर के टेंशन, ओकर ले अच्छा ना मैं कोनो डहर रेंग रहा हों ना, तेन बढ़िया लगही मोला, समझ गे? सुन, हाँ। मैं कुछ नहीं जाना, अलग खाना हे मतलब अलग खाना हे, बात खतम। नहीं सुना मैं, समझ गे? का अलग अलग वाली बात हे, बता ना। एक साथ रहासी नहीं आय का घर कुरिया में? मोला नहीं तोर भाभी लगथे, समझ गे वइसने। मैं कुछ नहीं जानों जी, बता देत हँव, हर चीज बर बोलथे दीदी हा, यहाँ तक कि शक्कर बर, चाय पत्ती बर, निरमा बर, साबुन बर, साग सब्जी बर तक बोलत रहिथे, सब चीज तैं हर लाथस, नहीं जानस का, बता तो। अरे मैं लात हँव, तहूँ जानत हस, महूँ जानत हँव, घरो के मन जानत हे। अब वो हिजगा पारी करत हे, अब वो करत हे तो करन दे ओला। तैं समझदार हस ना, त तैं अपन काम ला करते अच्छा से। तुँहर रोज के काँव काँव चक्कर म ना मैं कोनो डहर रेंग रांग दूहूँ, बतात हँव। तैं करेंगे, मैं ही जात हँव। अउ अइसनेच करत रहिहे ना, त कोनो डहर रेंग दूहूँ, कुना उना चल चुलाइन दूहूँ, बतात हँव, फिर रहत रहिहा घर म। बहुत तो चाहत हव तुमन अलग हो जाव, जाव तुमन पुनाई में रहिहा, एकदम मोर घर में मत रहा। भात साग रांध दव, तो तुमन ला जिहाँ खपलाना तिहाँ खपलावा। अतना मोर किस्मत ह फूट गे हवय, का कमा के आय मैं ह, कइसे घर मिले मोला? कतना मस्त जेठानी कस दीदी मिले कहिके सोचे रहेंव, दीदी का, ओ तो डायन निकले हे। अउ तो मोर पति ओकरे साथ देथे, मोर साथ दे ल छोड़ के। सब झन के ल मैं सुनथंव, इतना काम करबे, सब चीज करबे, फिर भी मोही ला सुनाथे। कोई इंसान मोला नहीं समझे, मोर आदमी नहीं समझे तो वो का समझही मोला? पुसैया, ए पुसैया, अरे कहाँ हस वो? ए देख ले, ए साले हमला खोजे ल पड़थे, उमन ला खोजतिस तेन ह। ए पुसैया, ए मेर आके बइठे हवय। काय करा? बइठे हंव मेर। तैं ह करबे सब चीज, मैं ह भोगहूँ। अब वो तो कहे रहेंव, कपड़ा ला आयरन उरन करके रख देबे, वो बाहर जाहूँ कहिके, कार नहीं करे ओला, हैं? ए मेर आके खस ले बइठ गे हवस। देख जी, सब काम ला करतेच रहिथंव, फिर भी सब तहूँ सुनात हस मोला। करते तो वो काम ला भाई। सुनात नहीं हवं, तोला चेता, पहिली भी चेता रहेंव, अभी वो चेतात हंव मैं ह। ए मेर का चीज करत हस, तेला बता पहिली तो मोला। पानी तो डाले बर आय रहेंव, काय करहूँ मैं? तो पानी कतक टाइम लगथे? 5 मिनट के काम हे। हम साले आधा घंटा होगे चिल्लावत ओती बर देखत हंव। हई? बांटत रहे ना बंदूक ला पेड़ मन जगह। एहू मेर तैं नहीं समझस तो कोन समझही, किकरे मन जगह बतात रहे। वो पुसैया, अहू मेर हा कोनो दुख ला बांटथे, वो घर में दुख ला बांटथे, आई चार झन दिखे तो चिकन में दुख ला बांटथे, का अकेला में दुख ला बांटही वो तहूँ। तैं डउका से नहीं समझत तो चार झन आदमी मन समझही भारी। तो मोर में बांटना चाहिए ना भाई, आई ओकर में नहीं कहा, मोरे मेर बांट ले रहिते, मोही खोजत आ जे रहिते, मैं तो वैसे भी घर में रहे हवं, हैं? अउ ती चिल्लात हवं, अपन बिचारी बारी माग बइठे हवय। अरे मैं रोवत चिल्लाए समय आय ती बर। या का रोज के दू-दू डंडा मारत हव पुसैया? वाह, मारत नहीं है तो कैसे है? तो बोली भाखा मारे पीटे कम है का? अब ना मोर दिमाग खराब होगे, सही बतात हंव, तोर यही नौटंकी के देखते हुए। अब मैं जात हंव दूसर डौकी लेके आहां, तब तो समझ में आही। कम से कम एक जुहर के तो खोली लंगड़ी मिल जथे, एक जुहर के भात बसी बना के दी, कपड़ा तो ढंग से धोही, है। इतना खोजे तो नहीं मिला मोला, अउ इतना घर में काम को नहीं मिला है। दिमाग खराब कर कर दी साले ला। एकर मुंह म आगी लगा सुरफुनक्खा के चक्कर म अतना कुछ होवत हवय। दादा, ए सही में चल दी, तइसे लागत हे। रुक जी, रुक, मैं आत हंव। रोज रोज डौकी कचर कचर, कचर कचर। घर में चैन मिले, न बाहर में चैन नहीं मिले। का डौकी पाहूं भाई, मैं का बताऊं। एक काम ढंग से कर नहीं सके, जेन ल कहिबे तेन ल, मैं का करूं, मैं का करूं, घर के कचर कचर, कचर कचर, समझ में नहीं आवे। एक बार कइसनो करके जुगाड़ जमाहूं, पी के आहूं मस्त से ना, अउ मस्त सामने में बइठारहूं, तब बताहूं डौकी ला। दिमाग खराब करके रख दे रहिथे साले। अरे बुधारू। अरे परदेसी। तैं काबर उदास खड़े हस यार ए मेर? हैं, चला अंदर में बइठ भैया, एतिया। हाँ, हाँ। उदास खड़े हस, हाँ, बइठा। तैं कइसन ओ मेर उदास खड़े रहे यार? तैं कइसे एकदम बइहा पगला असन किंजरत हस? काहे कुछु चाब दे का कुकुर बिलई मन ह? अरे का बतांव परदेसी भाई, कुकुर नहीं चाबे, मोर घर में ना पांच-छह झन ना बिनबिलार हे जाने, तेन मन हबक दे, जीना मुश्किल कर दे यार, मैं का बतांव। तैं ते कल काबर पाल के रखे हस जी? अरे कइसे करबे त, भगा थोड़े दंव यार, उमन ला यार, है। बात तो सही है। वाह, बिलई, तैं भगा दे मार पीट के। पाले पोसे बिलई रहितिस त भगा देतेंव। वो तो घर हे कि मन तो मोही ल पालत हे, तइसना बिनबिलार हे रे भाई, मैं का बतांव। बिलई मन कइसे तोला पालही यार? झन पूछ परदेसी भाई, झन पूछ। मोर जिंदगी अतका नरक होगे भाई, मैं का बतांव। ले, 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 चुप भई, एला पोंछ पाँछ देख। पूरा फर गे हे बाबू। ए परदेसी भाई, आधा मुधा होही, थोकन देख ना यार। तैं कइसे बात करथस बुधारू? मैं ड्राइविंग करत हंव यार, गाड़ी घोड़ा मैं थोड़ी ना पीहां खाहां। ए परदेसी, हैं? तो चिन्हे चिन्हे कस लागथे। चल तो, चल तो, गाड़ी बढ़ा तो। मैं नहीं जांव भाई, मोला अभी बुकिंग हवय। अरे चल, चल ना। संग में तो लेके जहां। मैं नहीं जांव भाई, मोर बहुत सारा काम हे। अरे चल ना, चल ना, वइसे भी दिमाग खराब हे यार, चिन्हे चिन्हे कस लगत हे। बुकिंग हे मोर, बुकिंग हे, चल जाबो। अरे निपोर, चल तो, चल तो, थोकेच कन तो लगही, चल ना। अरे नहीं, नहीं, टाइम नहीं हे भाई मोर सो, ओती फिर चिल्लाही उमन हा। अरे नहीं चिल्लान यार, बोल देबे ना यार, थोकन लेट होगे, चल। तैं संग में जाबे त लेके जहां भाई। अरे संग में नहीं जहां भाई, ओतका जिद मत कर यार, थोकन, थोकन। अरे त ओती चिल्लाही नहीं यार उमन। नहीं चिल्लान यार, चल, ले चल, गाड़ी स्टार्ट कर, चल तो, चल। का बताओं रे, ले चल। अरे जीजू। अरे जीजा, का? अरे कहाँ जात हस रे अतना घाम में? अरे जीजा, पाँव परत हँव। अरे खुश रे, खुश रे, खुश रे। ते अकेला कहाँ जात रहे? अकेला नहीं जीजा, संग म जात रहे हंव ओखर। संग म जात रहे? छोड़ के भाग गे मोला। भाग गे धन अउ कहीं बात हे? का बतावंव जीजा, लेके मोला भागत रहिस हवय, रस्ते म छोड़ के चल दिस कोनो गतर के हा। कहीं केहेच का कुसुम? नहीं, नहीं जीजा, कहींच नहीं केहे हंव। कहाँ तैं रेंगत जाबे, ओकरे पुरता हो जाबे। फिर काठी माठी मार पड़ जाही, कुसुम जाने हा। तैं कहाँ रेंगत जाबे, चल तो। पता कहाँ ले जीजा, 4 दिन ले दिखाईच नहीं हंव। 4 दिन ले? का बतावंव जीजा मैं हा, 4 दिन ले ओ गाँव ले ओ गाँव, ओ गाँव ले ओ गाँव किंदारत हवय, कम से कम संग म भगाइस तो नहीं हे, खवा बोजवा तो देतिस। का दुख ला बतावंव मैं हा। अरे ले चल कुसुम, चल, चल बइठ, मैं घर छोड़ा। चल, चल तो, चल तो बइठ तो। ये कहाँ घाम उम म जाबे, चल। अरे, ए ते काला काला बइठा रहा था? उतर भाई, उतर, उतर, यहाँ उतर कहूँगा। चल, गाड़ी गंदा करत था। नहीं जानत हस यार, मैं बुकिंग में जहाँ तेला। अरे भाई, सारी हरे यार, कम से कम तो घर तक के पहुँचा दे यार, हैं? कइसे जाबो ले बता अब। अरे जाओ भैया, कइसे जात तेला मैं का करां? मोला बुकिंग में जाना हे, कतका फोन आवत हे। लेन भाई, बुकिंग में ही जाबे यार, कम से कम घर के दुआरी में छोड़, ओकर बाद चल देबे रे भाई ते। घर के दुआरी में नहीं दादा, मैं हा बुकिंग में जा, हाँ, हाँ, फोन आवत हे, कतका इमरजेंसी फोन करत हे, नहीं जानत हस तेला। अरे परदेसी, जानत हस ना रे, तो का हे अब इतना मोर अउ टेंशन ऊपर टेंशन दिलात हे यार, थोकन के मार का टेंशन यार, मैं तोला इसने घुमाए बर ला रहे होता है, कोन नहीं कोन ला बिठा रहा था, मैं का जानों? कोनो नहीं भैया, मोर सारी हे यार। तो घरवाली तोरे चे बे, जा ले गेला, मैं नहीं जानों मैं, हाँ, जा, जा। आना बैठा हूँ। अच्छा, अच्छा, रेंगत आत रहे, साले अपने बैठारिस गाड़ी में, आना भाई, आना बुधारू कहिके, अब ये देखत हे, देख, उतार दिस। का बतावंव, एक तो घर के टेंशन अउ ऊपर ले दोस्त यार के घलो टेंशन। चल, साली। धान ल बने से उड़ियाए नहीं हे, अउ ओकर मुंह ल देखबे त अतना चलही लप्पर, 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 एक कनी बंद नहीं रहे ओकर मुंह ह। अउ काम बुता करे बर तो जांगर ही नहीं चले, यहाँ तक भी धान के बदरा उदरा मन निकाले नहीं हे दे। कइसे हो? काय हो? ये दादा, देख ले एकर काम ला। इही ला मैं खाना बना, है ना? इही ला खाबे तैं हा। चावल ला साफ करे छोड़ के धान ला साफ करत, मैं नहीं करे रे। धान ला कुटवावे नहीं, करा खाबे हो। त मैं ला साफ कर डरे हो, तोर दिमाग का खराब हे का? कति का साफ करत रहे, खा तो चल देखबे, सब बदरा उदरा मन पड़े हवे, उड़िया लाथे तो एको ठे नहीं। कभू करे हे त तैं का जानबे? करे नहीं ना। तैं हा भारी करे हे, तभे दिखत हो दे। तभे दिखत, तभे दिखत। बदरा मन पूरा पड़े हवे। तोर जइसे नहीं देखे, समझ गेस, मोर डौका ला अपन बस में करके रखे हवस। तोर डौका ल मैं काय करे बस में कर हव? तोरे चक्कर में थारे आज इतना हो सुना होत हे तेन हा। काय होवत हो? काय होवत, काय होवत करत हस? एक आंसू मा पूरा पहाड़ ला उठा दे रहिस तेन आज। बाल्टी बाल्टी रोत हे, तेन मा कुछ नहीं होवत हे। ते हम काय करबो? हम काय करबो करत हस? तोरे चक्कर में अतना कुछ होवत हे। बड़े बहू हरस, बड़े बहू कुछ नियम ला निभाए, अतना दिन तो हो गया हे तोला। सब नियम ला बड़े बहू निभात रही, अउ त जइसे माछी ल मार रही, वो खात रही। हाँ, वो हाँ, हाँ, माछी पकड़ के ना खात रहिथन, ओकर चटनी बना के बकायदा। खात तो रहिथस तैं, तोर का भरोसा? तो रहिथस, खात तो रहिथस, मोला ना 1%, 1 पैसा ना तोर संग म रहे के मन नहीं लगे। त मोर कोन से रहे के मन लगथे, ओ जिहाँ जाना हे जानो। काला सुना सोचो दे, हैं? तोला सुनाही हो, कोला सुनाही? एक घर के बड़े बहू, समझ गेस ना, इज्जत से रहे कर। अच्छा, महूँ एक घर के छोटे बहू, तहूँ इज्जत से रहे कर। तभे तो मोर ददा हा फ्रिज दे हे, वॉशिंग मशीन दे हे, बर्तन दे हे, सब ला बोहिरत हस। त कइसे नहीं बउरी, हैं? अपन घर के लाए हे, तेला कहाँ खटे दरी म घुसर के रखे हो, दूध दे हो। हाँ, हाँ, अच्छा कहा था ना, भारी तोर दहेज के फ्रिज छत में टंगा हे, मोर दहेज के फ्रिज टूट गे, त कइसे ओकर दरवाजा बउरा तो हस, पानी रहती है चमा के। बोलत हन तेकर मतलब ओते नहीं बउरस हमर सामान ला। हाँ, त मोला कइसे कहि दे, सही छत के, अभी बउरत हस, बउरत हस कहिके। ए, भौजी। का भौजी? चला मोर बहिनी। हाय दीदी। कइसे अचानक से आए क्या? दादा, सही म लानिच का एकर बहिनी ला? भई, अब एमन दोनों बहिनी ना एक घर म कलेस करही कलेस, मैं तो भई गे, मैं तो मर जहाँ तइसे लागत एकर मन के चक्कर म। का बोलत हस दीदी? खुशी रहे, खुशी रहे। का हो गे देवर जी? अरे, ये सब चीज ले छोड़ भौजी, जा पहिले ला खवा पिया जा। हव जी, हव। चल बहिनी, चल। ए जी, सुन ना, सुन ना, मोला माफ कर देना जी। हाँ, जाना, ओला हम रात ना, मैं गुस्से गुस्सा में बोल दे हूँ, जाना जी, हाँ जी। जाना जी, जाना। जाना, हाँ, जाना। ए जी, जाना, एकदम। सुना जी नहीं मोर बात ला। जाना जी, हाँ, जा। मैं नहीं छोड़ा, जा पहली जाते, हाँ। अरे, पुसैया ल भोरहा होगे का रे? मौका के फायदा उठा लेथव। ए, छोड़ मोला। जाना जी, हाँ, जाना, बहुत अरे, छोड़ तो। अब तोर कोई काम नहीं हे भाई, समझ गे? हाँ, अब मैं ला हूँ ना, उहीच ला रखा, हाँ। काबर? काबर, काबर रखबे, बता तो। जाते हैं, जाते अपन दाई ददा कपड़ा तो धोबे, जा। हम काबर जाबो, भारी हमला बियाह करके लाए, हम नहीं जान। बियाह करके लाए, तुम्हार बात ला सुनथस का? कैसे नहीं सुना, छोड़, छोड़, छोड़। नहीं। अरे छोड़। मैं का गलती कर रहे हूँ? मैं एकदम से एक कन बोल देते, मोला लाली धर के ला, वो मोकरे बहनी धर के लाई, मन तो दोनों जन मोला कुचर डरी दादा। मैं का गलती कर रहे हूँ पुसैया? नहीं जी, ओला जाम रहा क्या मैं? साले समझ में नहीं आवा है। अतना महंगा महंगा दवाई सींचे हमें, हाँ, तो बोल भोंगरू भोंगरू हो गए है पत्ता गोभी है। ए पुसैया। काय? कैसे पत्ता गोभी एकदम भोंगरा भोंगरा दिखथे, पूरा कीरा कीरा हो गया, अतना महंगा महंगा दवाई सींचे तब बोले। वाह, कैसे करा था मैं? का कीरा, का कीरा मोर दोस्त जेन मैं जाना था, इससे बात करते नहीं। का भरोसा रे भैया, होही घलो। कहीं के का जी? नहीं, कहीं नहीं कहे हम। जीजा, मोर जीजा, जीजा गा। ए जी, मोर मयारू, कहाँ हस? ए जी, दादा, कहाँ हस, कहाँ था? ऊपर से मयारू कहाँ थे? अब तो ये मला छोड़ो नहीं। जीजा। अरे, हे, कुसुम? चल ना जीजा, अब्बड़ दिन हो गए, इहेच इहेच रहा तो मोला घर छोड़ दे। सारी तहूँ हा, अभी दू चार दिन अउ रुक ले बने, ओकर बाद जाबे। त अतका जल्दबाजी का हे बे? अब्बड़ दिन हो गए जीजा, तेकरे सेती कहत रहे हवं। ए सारी एती आ तो, देख तो कतका कीरा हो गए गोभी मन म, देख ना, असकट हो गए भाई, मैं दिमाग खराब हो गया, आए बाय दवाई लगात हो तभो ले ना ढंग से खाएच नहीं सकत हन भैया, हमन साग भाजी ल। नजर वजर लग गई जीजा। कखरो, कखरो। हो, होही, ककरो नजर लग गे होही। ए, कुसुम। हाँ, जीजा। तोला ए मेर माछी उछी भिनभिनात नहीं हे का? भिनभिनात हे जीजा, अब्बड़ टाइम के होगे। हाँ ना, हाँ। ले ना, चल ना ओदे। चना बोए हन ना ओदे। हाँ। गोल्लर चना बोए हन जाने। हाँ? चल ना, खवात हे का जूरी, चल तो, चल तो। चल ना जीजा, चल। आहा, चना भाजी के खवाई, चना भाजी के खवाई। तोला देखे रहे, देखे रहे, देखे रहे रे, तोला बारी मा। सारी। हाँ जीजा। पर मोला बात समझ में नहीं आइस हे कि तैं कइसे ओ मेर खड़े रहेस तेन ह। अइसने खड़े रहे जीजा, बताए तो हँव। जीजा, हाँ? तुमन कइसन का का लगाए हो गा अपन बारी मा? हमन ले नहीं पड़े, बाजार जाना नहीं पड़े, जाने? पैसा बचात हो। कइसे महारानी, कहाँ चले अपन मगरमच्छ के आंसू लेके? काय, कहाँ चले कहिथस एकदम ए जो? कहाँ चले अपन मगरमच्छ के आंसू लेके तैं, हाँ? नहीं का, काय का कम रेंज का बता दे, तोर बहिनी आ गे हो। मोर बहिनी काय करिस होही बड़ा? नहीं जाना तो काबर बोलथस, जाई मोर बहिनी काय करिस करत हवस? भारी अपन तो करे, करे बस में उल करवा दे रे। मोर बहिनी काय बस में करही हो, तैं खुद अपन घर वाला बस में नहीं कर सकत है। वो अपन नागिन के चक्कर में तो ना कर सका मैं, हाँ। खुदे मोरे बस मारिस मोर डौका, लेकिन तोर दोनों बहिनी नागिन हो, समझ गे, डर डर वैसे। हमन नहीं डरते हैं, तैं खुद संभाल नहीं सकत अपन डौका, तो हमन के का, हमन के ऊपर दोष लगाते हैं? अपन डौका संभाल, हमन जगह मत गोठियाओ, जा चुपचाप उठी बटन बंद होबे, चल जाओ। मैं कहाँ करंव, कहाँ जाऊँ इकर मन के चक्कर में? हाँ, सर्दी उधार ले कक्का। अरे ओ समझाया बे। का हो गे, सारी चना नहीं मिली तो का हो गे? मस्त राहेर खा, देख तो कतना पोट्ठा पोट्ठा हे त। आगे देख तो कई स्वादिष्ट आहे। मोला गोल्लर वाले चना खवाहूँ के रे जीजा। अरे मैं ना भोरहा हो गे रही सारी का है ना। हाँ, वो बाबू है ना, लेट से बोए रहिस, तेकर सेती अभी भोगाए नहीं है, हाँ, तेकर सेती। एमा भी स्वाद रहिथे जीजा। अरे मस्त स्वाद रहिथे, खा के देख तो, कई टेस्टी लागत होही है ना। एकदम टेस्टी जीजा। ए सारी। हाँ? ए मच्छर ह जेती जाथे न तेती भनभिन भनभिन करत हवय ना। हाँ जीजा, तभे कइसन चाबत हे तइसे। ले चल भई के चल, चौथी चल। देखा था, देखा था जी, मोला मच्छर भूसी सब बना ले हे। सब समझत हँव मैं, सब समझत हँव। अब एक एक ला चुन चुन के बदला लूँ, झुकेगा नहीं। कहाँ गे उमन, अभी चीज कती रही सब। पीछे देखो, पीछे। पीछे देखो। मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। अब वो अरे बैठ के देखना चाहे चुपचाप देख। वैसे नहीं दिखाते हो। कौन नहीं दिखात वो? अब वो? हाँ, देख तो देख, चुपचाप देख भाई, ऐसे निहार के देख। तो देखी। ये बया के। कौन ला देखत हो? हाँ, फेर ते में का करे बर आगे? जान पानी भरबे। मैं कार भरा हूँ, ते भरो, चल पानी लोती बर। हट, पानी। दिमाग खराब हो गया, तो ऐसे दिमाग खराब कर कर जा पानी भर। देखा कुसुम, तोर ददा कैसन धुआं हे, लिख ल देखबे त मार ददा, तोर अम्मा नइ निकाले का कुसुम ला? निकालथे जीजा, तभो ले आइच जथे। हाँ। मोरे मुड़ म ना ओमन ला अच्छा मीठा मीठा खाए के मिलथे तेखर सेती। ऐसे का लागत पूरा। चल, बहुत हो गया तुहर मन के, जैसे कुछ नहीं कहो ना, उतने ही करना तुमन हा। का मुंह फाड़ के देखत हस, हैं? तो भागबे नहीं मैं ले रे। काबर भागे? काबर भागे करत? कैसे करथे जीजा, ए दीदी हा? मार उठान संभाल के। अरे कचर कचर मत करी तो ना। हाँ, बहुत टाइम हो गया तो नौटंकी झेलत। दे मेला माना जी छोकन ना। दे मेला मार कर। अब रोका मत, मैं बता दी, आप तो गिन गान दूं, हाँ ना। कैसे जी, अभी छोड़े ल नहीं गया? ए दे, जातेच रहे हंव, ए दे भौजी, ए दे, अभी बेरा घलोक नहीं होय। नहीं कुसुम, ए दे, ले चल कुसुम, चल, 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 जाबो, चला, चल। जल्दी आओ। हाँ? ये देखो कैसे बत्तीसी दिखा रहा है ससुर। बिलवा नहीं तो मोला जलवात रहिस। बस। ए कुसुम, ए बहनी, ए रखिया बारी बाबू दे देबे अउ तुमन खा ला सब। हाँ दीदी, ले बने कर। ले ना भारी, मैं मर मर के बना के रखिया बरी देवत हे। बना दे रहिथे, मैं जगोरे चल देवत ही बस। ते जगोरे त कैसे देती बस मोला? तो महू बना हवो, तो मैं जगोरे बनाए हो। बोल दे। झगड़ा करते, चल जीजा। हाँ, चल, चल सारी, चल। जा खा ले बने। देखा आपने लापरवाही का नतीजा है। ए, बुधारू भाई, कहाँ रेंगा जात हस यार, कहाँ यार? एक तो का कुकुर का शकल। अरे चल, मैं आज एकदम खाली हूँ, एकदम ठल्ला टाइप से। चल, मैं धर के लेगा अपन गाड़ी। छोड़, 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 छोड़। साले तोर असन दोस्त से अच्छा ना कुकुर पाले तो तेन बढ़िया रही, समझ गे? हाँ। बीच ए मझधार में ना लाग छोड़ देथस, गद्दारी करथस ते, हाँ। तै तो गाड़ी में लेगबे का गा? हाँ, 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 हाँ। लेगबे ना? हाँ। टर, ए जीजा कना जाहूँ त रेंगात रेंगात लेगही, ओखर ले तो एक गाड़ी में चल देथों। ले गा, चल जाबो। चल, चल, चल। चल यार, सारी। ले जीजा, मैं जाहूँ। अरे सुन तो। ए सुन ना। अबे मैं, अबे। अरे साले गद्दार।